7 बज गए, फोन कर लूँ धोरै। हेलो निखिल, अरे तावळे भाई उड़ै प्लांट पे पहुंच जाओ सारे, उन्नै बुला ल्याइए फोन करके। तावळे आओ, कोई अर्जेंट बात करणी है यार, जल्दी आ जाओ, मैं भी बस पहुंचूं। कड़ै रह गए यार, इन तै न्यू कही थी थोड़ा तगाजे तै आ जियो, पर ये भी। आ जाओ। अरे के बात होगी, क्यूकर काळजा पाट रहा है? यो तो इसा हो रहा था, झींगा लाला देख लिया हो। ना, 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 मन्नै लग गई कि लड़की ने छेड़खानी कर दी। होगी थारी बकवास। बैठ जाओ, एक बात बताऊंगा, एक अंडी वाली। सुणा, के सुणावैगा तू? हाँ, बता। यार बेरा है, काल रात नै है ना, मन्नै एक सपना आया। जणू आपां तीनुआं नै ना घणा बड्डा खजाना मिलेगा। तन्नै यो अपणा सपना सुणाण ताईं हमें आड़ै बुलाए हैं भाई? अरे ना ना, सपने की तो यो बात तू कह, मन्नै लाग्गै कमोरो बात सै। अरे ना यार, या ही बात सै, सही में सपना आया था। मन्नै अपणे मामा जाणा था यार, मेरी नानी लत्ते दिवावै, वो की और टाल करवा दी नै। अरे ड्रेस की छोड़ यार, मन्नै अपणी भैंस आगे ही करवा के ल्याणी थी, अर मैं भाज्या आड़ै। ये मेरा बाबू मन्नै आगे ही करेगा। अरे फिर तन्नै सपना कै बजे आया था? 4 बज रहे होंगे भाई। 4 बजे का सपना साची होया करै, मन्नै सुणी है। ओ विश्व गुरु, रुक जा। चल राजेंद्र के चालांगे, मन्नै अपणी भैंस आगे ही करवा के ल्याणी है। तो थम जाओ बेशक अपणी भैंस नै करवाण, मैं तो भाई गेल आया हूँ। रहो मामा। क्यों यार? अरे दिन तो खराब हो ही लिया, के बेरा उनकी बात साची में हो। बात तो ठीक है भाई, पर यार मन्नै अपणी भैंस आगे ही करवा के ल्याणी है। तू अपणी भैंस करा ले भाई आगे की, मैं तो आड़ै ही हूँ। और रुक जा रे, मैं भी आऊँ हूँ। अरे और रुक जा, देखी जागी भैंस की। भैंस के, तू झोटा भी नया लिया, ये खजाना पा गया था। अरे यार, गए इब के करां? अरे कित ना जा, मन्नै बेरा है ना उनका, इब देख ले, 2 मिनट तक पहले उल्टे आ लेंगे। सही में? और के? सही कहता तू, देखिए आगे दोनों जने। और मैं कह रहा हूँ, मन्नै बेरा नहीं लगी। आ जाओ, आ जाओ। आ जाओ। भाई ना छोड़ै, क्यूकर जा सकां थे यार? चलो ढूंढो, इब कित में लगाओ खजाना। कोई जगह जुगह बता के गया था वो सपने वाला बाबा? अरे ओ भाई, न्यू ना आगी बापा आ जाएगा। कोई इशारा मिल लगा मन्नै, फोन करके बता दूंगा तुमने। चलो रे फिर, भैंस आगे ही करवा के ल्यावांगे। अरे डट जा रे, कित जागा, एक होका पी के चालांगे। भाई, मैं तो घरां जाके सोऊं, दोबारा सपना आओ, खजाने का बेरा पाटै। मैं भी जाऊं भाई घरां, मेरी बुआ होगी घरां। चल रे फिर, कोना पीते होका, भैंस भी करवा के ल्यावांगे तो। मैं ना जाता तेरी गेल, जा भाज ले। कोई ना भाई, इन्हें के बाबू का डर है, बाबू का डर तो मन्नै है। एकले जावांगे, दूध भी तो मैं पीवां। अरे भाई, खजाना मिल गया, आजा। अरे इसका रिश्ता है। अरे आड़ै आ जाओ, कड़ै सुणो। किधर है खजाना? किधर? किधर खजाना? भाई, मन्नै इबे सपना आया था। के? अक चूमेर की पुड़िया में पाओगा, आड़े पाणा चाहिए। इन पुड़िया में? हाँ। ये मत को पाओगा, ढूंढो। मैं खुद ढूंढूंगा खजाना, मेरा है। मेरा है खजाना। अरे भाई, धोखा हो गया। के? यो पाया है। के पा गया रे? के पा गया? के पा गया रे खजाना? यो पाया है। के पा गया? खजाना पा गया। खजाना। खजाना। अरे सुन लो ने, यो खजाना बीड़ी का पैकेट पाया है। यार भाई। ये मेरा क्यों मारो हो? खजाने का लालच तो मन्नै भी था, तुम भी लालच में आए थे। तेरे खजाने के चक्कर में म्हारी भैंस का आमा टूट गया होगा। ये मेरा बाबू मन्नै तोड़ैगा घरां जाती ए। अरे मन्नै घरां जाणा था, मेरी बुआ आण आली थी। चलो रे, चलो घरां चालांगे। चलो घरां, आड़े के करांगे? चलो। चल रे, उठ ले। हेलो भाई, मिल गया? आ जाओ रे, आ जाओ, पा गया खजाना, पा गया। अरे, अरे सुन तो ले हो, काट गया। किधर है? किधर, किधर? खजाना, खजाना बता दे। खजाना बता। के कित है? खजाना। मन्ने इतनी खजाना मिल गया। और के कही थी? इन्हें खजाना कही थी। यो कहने लगा खजाना। अरे इन्हें फोन पे कही थी खजाने की। खजाना बता दे, ये घणी बात है। रुक जा रे, खजाना बता। रुक जा। मन्ने तो न्यू कही थी खजाना मिल गया। और के कही थी? मन्ने के कही थी? न्यू कही थी, आ जा सारे दिन पा गया। फिर यो 10 का पूरा तेरा पा गया मन्ने। ओ भाई, तमने पूरे दिन की इसी तीसी कर दी, मैं जाऊं भाई, मैं उड़े घर, मेरी बुआ आने वाली है रे। तेरी बुआ होगी ना? अरे की भैंस है? भैंस तो कुछ नहीं रे। चलो भाई, चल रहे हैं। अरे सुनो, एक बात तो बता दो। के? इब के खजाने का सपना हो तो बुलाऊं ना। ओ भाई, ये जोड़े हाथ है, हमने अपनी भैंस नवानी है, ठीक सै, जान दे। ओ भाई, मन्ने भी जोड़े कोनी हाथी के हाथ, मन्ने जाना अपने मामा के, ड्रेस तो नहीं आओगी। भी जोड़ू भाई हाथ, मन्ने जान दे, मेरी अरे खजाना मिल गया, आजा भाई। अरे ओ भाई, मैं अपने मामा के जाऊं हूँ, मैं तो अपने लत्ते ल्याऊंगा। ओ भाई, म्हारी भैंस ने अम्मा ने तोड़ा था, आगे ही करवाने ले जाऊं हूँ, काट दे फोन ने। हेलो, ओ भाई, मैं ना आ सकता, मेरी बुआ आने वाली है, बस बात खत्म। मैं तो ना जाओ भाई, हम एक ले आवांगे। सारा खजाना अपना। तुम्हारे भाग्य में एक बहुत ही बड़ा खजाना लिखा है, लेकिन तुम्हारे दोस्त उसके बराबर के हकदार होंगे। अगर उन्होंने अपने मुंह से मना कर दिया तो सारा खजाना तुम्हारा हो जाएगा, और अगर तुमने उनको नहीं बताया तो ये सारा खजाना नष्ट हो जाएगा। कड़ै खजाना, खजाना, मालो माल हो जावांगे, पर मेरे दोस्तां नहीं मिला गला। उन तै क्यूकर पैंडा छुटाऊं? सोचनी पड़ेगी कोई तरकीब। ते राम राम जी सारया ने। ते वीडियो किसी लागी कमेंट करके बताओ, और बढ़िया लागी शेयर करो, चैनल सब्सक्राइब कर लो। और भाई न्यू आती रहेंगी वीडियो, तुम हटा जाए कती। राम राम।